निमन होरमारिन जोहार, जय मूल निवासी। इन्ना हिके 26 नवंबर। ई उल्ला नुम सन 1949 ईस्वी नू नम्है भारत ही संविधान अंगीकृत मंजकी रहचा, अधिनियमित मंजकी रहचा और आत्मसमर्पित भारत गे मंजकी रहचा। तो इन्ना बहुत खास उल्ला हिके और होरमारिन संविधान ही कत्था कमते नीम मेंजकर रअदर। खास करके जितना भी SC, ST, OBC अरा माइनॉरिटी आलर रअनर, आर जमोर और जितना भी मानवता इंसानियत नन मनु आलर रअनर, नेकी मानव समाज के दुनिया ही भलाई सोचु आलर रअनर, आर जमोर भारत ही संविधान ही तारीफ नना लगनर इन्ना, और जमोर भारत ही संविधान ही कत्था कमआ लगनर। और ने हूँ इन्ना ला मा बअनर कि नम्है देश एकअम धर्म शास्त्र ती चलरओ, चाहे तो बाइबल ती चलरओ, चाहे तो कुरान ती चलरओ, चाहे तो वेद, गीता, उपनिषद, चाहे तो पुराण ती चलरओ, चाहे तो एकअम हूँ धर्म शास्त्र ती देश नन चलाबअना ही कत्था मल कमनर। एन्देरगे कि जितना भी घटना ही जे मनी समस्या बरई, अदी समाधान अक्कुन संविधान ती मनी और संवैधानिक तरीके ती मनी। औंगे आलर अक्कु कभी भी तम्है धर्म शास्त्र ही नामे होअना ती तनी बड़ा तरकुटी मन्नर कानर और संविधान ही अधिकार तिम अक्कुन जितना भी आलर 1000 साल ती पिछड़ा रहचर, वंचित रहचर, शोषित रहचर, आरिन, आर गे अधिकार ख़क्खरकी रई। और अगर हुरमी उल्ला गे भारत ही आजादिन उइकम रअना रई, होले संविधान ही डहरे नू एकना मनो आलर गे। और संविधान ही डहरे ती दव डहरे गा एकसन हूँ मल्ला तेंगादन एन। और जितना भी न्याय पसंद आलर रअनर, इंसानियत ही कत्था कमऊ आलर रअनर, समाज ही भलाई, मानवता ही भलाई ही कत्था कमऊ आलर का सोचू आलर रअनर, आर गे संविधान ही डहरे दिकिम हुरमिन ती दव हिके। और एन सोचदन कि हुरमी रकम ही इसन नम्है उसन अक्कुन प्रथा रई, परंपरा रई, संस्कृति रई, चाहे तो धर्म रई। इबड़ा डहरे ती हुरमी ती बढ़िया डहरे हिके संविधान ही डहरे। और अगर संविधान ही डहरे नू अगर एक एन्दराम चीज हूँ अगर रोड़ा बनी होले अद गलत हिके और अदिन नमा गे तारकुटी उइना ही चाड़ रई। लेकिन इन्ना बहुत खास उल्ला एन्दरा गे हिके, एन्देर कि जितना भी भारत ता शोषित रहचर, वंचित रहचर, अन्ने आलर गे संविधान ही कारने अधिकार ख़क्खरकी रई, और आ अधिकार ही कारने अक्कुन जितना शोषित, वंचित, बहिष्कृत, तिरस्कृत आलर अक्कुन नेता मंत्री बनआ लगनर, विधायक बनआ लगनर, चाहे तो IAS, IPS, IIM एन्दराम हूँ अतरा बनआ लगनर, पढ़ानर, लिखआ लगनर, धन संपत्ति उइया लगनर, खुलेआम एकसन की गोट्टा भारत नू कुद्दा नुंगा लगनर, चाहे तो आर अपना स्वतंत्रता ही जिंदगी उज्जा लगनर, जमोर अक्कुन संविधान ही चलते ई जमा चीज मना लगी बा। अगर नम्है पच्चा अगर परम प्रथा नू अगर नाम चलरोत, होले गा नाम बिल्कुल नाम गुलाम मनोत कालोत। एन्देर कि ने बढ़िया रओर आर कमजोर आलारिन गुलाम कमते कालोर। तो एन्ने कत्था मनी बा। लेकिन अक्कुन हूँ भारत नू पूरी तरह ती संविधान लागू मल्ला मंजका। एकासे एन्देर कि भारत नू अक्कुन हूँ आलर समस्या नू रअनर, और समस्या ही चलते आर धरना प्रदर्शन का ज्ञापन का जुलूस आंदोलन उर्मी उल्ला नन्ते रअनर। औंगेम इबड़ा जे लक्षण हिके संविधान पूरी तरह ती लागू मल्ला मंजका बेसे लग्गा लगी। लेकिन बाबा साहबस ओन्टे कत्था बाचका रहचस, संविधान नन एका बारी सोखना ती अदी ख़ोख़ा ओन्टे भाषण चिचका चस। आ भाषण नू बाबा साहबस बाचका चस कि संविधान एन्दाम हूँ दव रओ, लेकिन संविधान ना लागू ननू आलर अगर मलदव रअनर मला, होले संविधान कभी भी सही मल मनो। लेकिन नाम एरा लगदत अक्कुन भारत नू कि संविधान ना लागू ननू सरकार, जे सरकार अक्कुन संविधान ना लागू नना रहचा, आ सरकार गा बिल्कुल मलदव इथरी एंगा गे। निमा गे एकासे इथरी अदिन नीम तेंगा कि संविधान ना लागू नना लगी का संविधान ना धीरे धीरे खतम नना चाला लगी। तो अगर संविधान विरोधी सरकार हिके, होले अद कभी भी संविधान ना लागू मल ननो, और मलदव आलर कभी भी संविधान ना पसंद मल ननर तेंगादन। और जितना भी मलदव आलर रअनर आर संविधान ही विरोध नू, और संविधान नेका गे अधिकार चाला लगी मला, मतलब कि जितना भी SC, ST, OBC और जितना भी तिरस्कृत बहिष्कृत आलर रअनर, अबड़ार गे होरमार गे अगर संविधान अधिकार चाला लगी, होले आर अबड़ा आलर ही हूँ विरोध नन्नर और संविधान ही हूँ विरोध नन्नर। आर उर्मी उल्ला संविधान ही विरोध नू आर इज्जिकम रअनर और संविधान नान खतम नना गे, संविधान नान मुंजा गे, संविधान नान हेबड़ा गे आर उर्मी उल्ला तैयार रअनर। और आर तम्है जे मलदव व्यवहार नन आर समय समय नू एदते रअनर। तो नमा गे इन्ना याद नन्ना हिके कि संविधान एन्दाम हूँ दव रओ, लागू ननू आलर अगर मलदव हिकनर, होले संविधान गलत साबित मनो कालो।